छ मातेर, हा। दुसर छ पेटेर। पेटेर। पेटेर भूक सेर भागी छ से खाना मेलेस। हाव नी। आब येंदून लागरीच मातेर भूक। हा, हा। मातेर कतो विचारेर। वा, वा, वा। विचारेर भूक। हा, हा। मातेर भूक अस कसरी की जतरा बी ओन दिया ओतरा बी कमी छ। छ, छ, छ। अन पेटेर जे भूक छ, छ। ई कतरी कतरा बी कते बी टकडा तोडले रेस। हाव नी, हाव नी। तो तम हम मनक्या छा। हा, हा, हा। आपण दुसरे जगावा लोक छा। हाव नी। जन दनिया माई जना जना काळ पडगो। वा। जन ये दनियान अन्न रसद पुरावा गोरमाटीच वेत्ते ते। वेत्ते भिया। ई सबुते सहित छ। हा, हा, हा। आणि विषय चालो, चलो ठीक छ, तम मुकाबला माईर छो हम छेनी। हा, हा। एक कर्मचारी मनक्या। हा। कर्मचारी हम हानुच कोनी लागे। हा। का हमार बापेर इस्टेट कोनी वेत्ती। कोनी वेत्ती। पण हम वो जातेर छा। हा। केनताणी हमने दाखला लागो। लागो, लागो। करन तम हम जातेर छा करन वळखारेचा। वा, वा। आता बेटेचा करन वळखारेचा, तम हम एके लोई पाणी छा केनताणी वळखारेचा। हा, हा। जातेर छा केनताणी हमेन जातेर छोरी दिने। दिने भिया। अन जातेशिवाय पर्याय छेनी। छेनी। लोकूर आता जो कोण दकाळेर दात वेगळे छ, खायेर वेगळे छ। हा, हा, हा। दनियाम खेळ चालू छ। हा। नानकी माचळी सारू नानक्या फासो। वा, वा, वा। मोठी माचळी सारू मोटो फासो नाकरेच। नाकरे ना। बाप दादा पेल रमती रमाडे। हमार होळी म, दवाळी म, तीजे म, वाजळा म, वदाई म, ढावले म, झमरका म, प्रत्येके म हमार संस्कृती छ। छ। नवीन नवीन प्रयोग किदे बाप दादा। वा, वा, वा। कामेन लाग जाते ते। हवा, हवा। साकती साकतर झमरका माई। हा। हमार बाप दादा केन चलगे। काई रे? ओच वाते हमार समाजे म। हा। हम जो कोण धुंडन काढन फोडन कोनी केरे। कोनी केरे। हरकत छेनी। छेनी। आबाल महाराज रामेश्वर टांडेर खूब आचो भजन, काई भजन बोलो। वा, वा। ओमाई गीत बी बोलो। बोलो, बोलो। सुरुवातीर गीत लेल दो। वा। लास्टेन वीरा वेरी पान बेटो। हा, हा। म स्वतः लेंगी बी जोडूचू, तीजेर गीत बी जोडूचू, कतराक तीजेर गीत छ ओतरा मन आजी ध्यान छेनी। हा, हा, हा। पण रमतीम घाल दिने, पण संस्कृती ओमाई टिकगी। टिकगी भिया। ई सभेती मतेर वात छ। छ। अन आता दनिया माई देव धर्म काईच कोनी वेते। हा, हा। जन सुरुवातीन संस्कृती वेती। वेती, वेती। संस्कृती। हा बा। संस प्लस कृती। वा, वा, वा। कृती माई हमार बाप दादा हर एक वात केन गे, के। पण हम सणन लिदे कोनी। कोनी लिदे। स्टेजेर वात आई महाराज। हा। काई हरकत छेनी, तम मुकाबला माईर छो, पण हम मुकाबला माईर छेनी। छेनी भिया। स्टेजेर वात आई। हा। जे माननीय रच, जे सन्माननीय रच, ओंदुर तारो स्टेज रच, वो लायकी रच करन ओंदुर स्टेज दच। दच, दच। तम हम जमी पैदा हुए छा। हा, हा, हा। जमी प्रेमताणी चालेरो। वा। ये हमार याडी बाप हमेन सिखागे। हावनी, हावनी। काई हरकत छेनी। हा। स्टेजे हुबरो। हा। तमने कोई केवाळ छेनी। वा, वा। अन कसो वेगो छ का आपणे समाजे म? हा। गवाळिया जोर छेनी रे कलागो तार लकड़ी म। लकड़ी म। गवाळिया जोर छेनी तार लकड़ी म। गवाळिया जोर छेनी तार लकड़ी म, करताणी कोई छेनी केरी बकड़ी म। बकड़ी म। हा मनेती मालक वेगे छा। वेगे, वेगे। हमार समाजेन दिशाहीन कररे छा। कररे, कररे, अन हम हमार परीती मच मोटोन मच ई केता। हा, हा। हमार समाजेर सारी सत्यानाश कररे छा। वा, वा, वा। करन, हा। एक बियेरो दाणा ओरिजिनल। हा। अरे एक बियेरो दाणा जर ओरिजिनल रो, तो ऊ जमीन गडच। गडच, गडच। अन सराले निकळच। निकळच। अन ऊच ओरिजिनल बियेर दाणा हे तो सेवालाल महाराज जमीन गडनताणी हजारो विचारेर अनुयायी पैदा करेवाळो। वा, वा, वा। हजारो अनुयायी पैदा किदो विचारेर। हा, वा। एक बियेर दाणा जमीन गडो तो, बियेर दाणा जमीन गडो तो सराले उठच। हाव रे, हाव रे। आणि एकांदी थोडोन थोतोन काणो जर रो, हा। तो वो तर सडजाचो बियेर दाणान मालम रच की मारकंती आवाळेर जे औलाद छ, हा। वो औलादेन सक्षम बनायेर छ, हाव रे। की नालायक बनायेर छ, ई वर हात ई वो बियेर दाणा कछ। हा, हा। आपण ओरिजिनल बियेर दाणा धुंडे निकळे चाकन कछ। काई? मन चावच मारे जातेरो, मारे एकीरो, एके बियेरो, मा धुंडेन निकालो छू। ओ रोई रे बियेन, मा धुंडेन निकालो छू। ओ रोई रे बियेन। मन चावच मारे जातेरो, मारे एकीरो, एके बियेरो, मा धुंडेन निकालो छू। ओ लोही रे बियेन, मा धुंडेन निकालो छू। ओ लोही रे बियेन। ए दुसरेरी वाते मिठी धाक लाग, पोरूरी वात तोन कडिका लाग। पोरूरी वात तोन कडिका लाग, पोरूरी वात तोन कडिका लाग। ए दुसरेरी वाते मिठी धाक कडी का लाग। मारे गोरूरी वात कडी का लाग, मारे गोरूरी वात कडी का लाग। मारे वागेरो, मारे गोरूरो, मारे वागेरो, मारे गोरूरो, कद मारा गोलो होई रे। ओ लोईरे बियेन, म ढूंढेन निकळो छूं। ओ लोईरे बियेन। हो, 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 हो। दुसरेरी वाते मिठी दाक लाग। गोरूरी वाते तोन कडी का लाग। गोरूरी वात तोन कडी का लाग। मारे वागेरो, मारे गोरूरो, कत मारा गोलो होई रे। ओ लोईरे बियेन। दुसरेरी वाते मिठी दाक लाग। वा, वा। गोरूरी वात तोन कडी का लाग। गोरूरी वात तोन कडी का लाग। गोरूरी वात तोन कडी का लाग। अरे सुरेर साट अन वागेर पेट अवलाद देखेवाळ हम अवलाद। हा, ई बरोबर। सुरेर साट आणि वागेर पाट देखेवाळ अवलाद। वा, वा, वा। हा, फक्त भाईपणा माई, सगा सेणे माई, संगती सगा सेणे। हा, हा। फक्त बळते बेटे छा। वा, वा, वा। दुनियाम खेळ चालूच खेळ। हाव रे, हाव रे। दुनियाम खेळ चालूच, तम तमार स्वतः टांडे माई भाई भाऊकी माई लढाई माररे छो। हा, वा, वा। पण ए देशेमा, हा, अरे कतरी कतरान मान पान छ, पण तमार गोरमाटीन मान पान छेनी। छेनी भिया। का? हा। की केमेले छ केणा टेम काई केमेले छ? काई रे? मानेन पान कलागो कतरान थाळी भरो धान। धान। अरे बेइज्जतीती कोई थाळी भरन धान जर देतो व्य, हा, हा, तो खायवाळेर अवलाद छेनी, छेनी। मानेती पान खायवाळेर अवलाद वेती ती। वा, वा, वा। हमार मुंड्यांग, हमार गुंडीवाळ हाडका खोसन ले जारे तरी हम, हा, ओ देश पातळी लढेन तयार छेनी, आते रात लढेन तयार छा। हाव रे, हाव रे। हमार कंदी लोक आदर्श काई लेवाळ छ तमार टांडेर? काई लेवाळ छ? हा। अन चावच मारे जातेरो, मारे जातेरो, मारे जातेरो, मारे ढूंढेन निकळो छूं। ओ लोईरे बियेन, म ढूंढेन निकळो छूं। ओ लोईरे बियेन। ए खोळा खोळा मरते ते मार गोर, उभा ठेवो तो वागेती बाजू पड। उभा ठेवो तो वागेती बाजू पड, उभा ठेवो तो वागेती बाजू पड। सिटी सिटी मा, तांडे तांडे मा, सिटी सिटी मा, तांडे तांडे मा, मत करो दलाली रे। ओ लोईरे बियेन, म ढूंढेन निकळो छूं। ओ लोईरे बियेन। हो, हो, हो। खोळा खोळाम रेते ते गोरमाटी। हाव रे। अरे का रे? आओ। अरे इचू किडा कन रे, साप सरिंड भेडिया लाई तितरे सोबत रे। रे, रे, रे। सापे सोबत सदा रे, वोनून मालम र। हा। हम जर एकांदी गामेम ढळ जाया। वा, वा, वा। ओ गामेर विचार हमार माई आ जाय। आ जाय। तमार जे टांडो वसा मेलोच, वोन भी नवळ करीन ओर बापेर मी नवळ करीन स्पेशली टांडो वसा मेले छो। हाव रे, हाव रे। तमार माते माई ज्यादा घोळ कोनी वे मेलो। कोनी। पण जे तांडेम कोरी कोर ढळगेर छ, हा। ओ तांडेम से भेजेती गोरमाटी मरगे छ। मरगे, मरगे। अरे खोळा खोळाम रे, वोनून मालम र। हा। एकांदी वाघ जर हला किदो, किदो। चार दी लोक मर जाय कलागो। अबे। चार आठ लोक आदू वे जाय। वे जाय। पण हमार जे गोर वहिवाट छ, छ, छ। गोर ढाटी छ, गोर संस्कृती छ, गोर नायकी छ। अरे भिया। हमार बानो छ, हमार बोली छ, ये भूलो कोनी। कोनी। आणि आता कोई नोकरीन छ, दी चार एक लोक मन मालम छ। हा, हा। ये भिया बाला नोकरी वाळो, हा। PD Jadhav सर, वा, वा। ग्राम विकास अधिकारी इंदूर समुती 101 रुपया आय छ। हा, हा। भिया तम नोकरीन लागे, जे वेळेस तमेन कास्ट व्हॅलिडिटी मांगे। मांगे, मांगे। कास्ट व्हॅलिडिटी मांगे, कास्ट व्हॅलिडिटी। हावनी। आणि वो कास्ट व्हॅलिडिटी माई, हा, तमार दादार खसरा पत्रक लाव। लाव, लाव। 1960ेर पुरावा लाव। लाव। तमार वंशावळ जोडो। जोडो। आजी काई के? काई रे? तमार बापेर, फुफीर, फुफार से जको निर्गम जोडो। जोडो, जोडो। पत्राच कोनी तमार फॉर्म भरेर वेळेस, हा, तमार कुळ काई छ, तमार मूळ काई छ, तमार वहिवाट काई, तमार धाटी काई छ, ये सब वो माई नाकू लागत, जन तमार प्रश्नेर उत्तर वो माई आ जाय, हा। वो प्रश्न उत्तर जर वो माई भरा जाय, वा, वा, वा। तमार कास्ट व्हॅलिडिटी होच, नी तो कास्ट व्हॅलिडिटी होईनी। होईनी भिया। हम जको 33 कोटी सातबारा ओत ले जान देखो, तमार बापेर वो तो हाई, जात दाखला दच काई? हा, होईनी। होईनी। ओन लागच कुळेरोच, हा बरं। ओन लागच मुळेरोच। हा बरं। अरे खोळा खोळा हम डरकाळी फोडेवाळा अवलाद। हा। आज जको साळ्याती चमकेला करण कच। काई? ऊंची हवेली मा रेते ते गोर, सोने चांदीर बेपार वो कर। सोने चांदीर वो व्यापार कर, सोने चांदीर वो व्यापार कर। खेडा खेडा मा, शेर सिटी मा, मत करो दलाली रे। ओ लोई रे वीर, मैं ढूंढेन निकळो छूं। ओ लोई रे वीर। हो। अरे ऊंची हवेली मा रेते ते। वा वा। सोने चांदीर बेपार करेवाळा औलाद जकोण साटा काटेन, भाटा फोडेन, खंटी खोदेन हमाप ई वेळ कुण लायो? कुण लायो भिया? हमाप कुणसो हरामी हमाप ई वेळ लायो? ओर जरा खांडी हमेन विचार करणो गरजेर छ रे। खरे भिया। अरे ओ याडी भेन कराई सिकेन कोनी गी। आवा। मिरेणा सोनो पितळ तारो देस रे। देस रे। थोडी हवेली मा रे। देस रे। थाळी भरी मोती वीरा रे घर रेती हारो होरो वीरा रेतो, कलागो मसरूरो झोलो देतो। आवा। वीरा। आओ। अरे पाळणो खोदेर वेळे सोनेर साकळ लगा करन के, एक नाही दिटी काई हवेली? हा, हा। कोनी, पण बाप दादा हवेली दिटे। दिटे। ऊंच हवेली आणि नीच हवेली। वा, वा, वा। ऊंची हवेली और नीची हवेली बेसण गोरी लेंगी बोले। बोले, बोले, बोले। आणि गतराज कोनी? हा। ओमाई के गे ओ? काई के? ऊंची नीची हवेली रे बेसण गोरी, नीचे के हवेली मा। हा। मोला दुख लागो सनार केरी गोरी न के हसलो। हसलो। बाप दादा हनुज कोनी के? कोनी के? ऊंची नीची हवेली, मोबाईल मा सर्च करो। करो, करो। महाराज डॉक्टर छ ढेर। हा। फोन करो, मोबाईल काई करायचे, बावनगड तो आला उदले सामू छे, आता सेवा भायार छ। वो बावनगड तो देखलिया आपण, हा। मूळ बी धुंडलिया। धुंडलिया भिया। गोरसेना गोर शिकवाडी वाळचा मूळ धुंडनच मार निकळेचा। हावनी, हावनी। खरो काई छ, खोटो काई छ, आपणो कुण, परको कुण, दोस्त कुण, दुश्मन कुण। हा, हा। ये वाते देखेर बाद कामेन निकळेचा। हावनी, हावनी। आणि हुई बी, हा। एमाई काम करेवाळो ओरिजिनल लोईर मनक्या कराचा। हावा। एमाई दलाल, भाडकाऊ, भडवा, लुचागिरी करेवाळो मनक्या कनाई करेनी। करेनी। का? का? एमाई ऊच मनक्या टिक सकच। हा बरं। जे मनक्या टिक सकच, हा। जेर बाप दादा नायकीर लोई वेतो तो करन कचा। वा, वा, ठीक आहे। नायका नायकीरी पगडी बांध चोर। नायकी सला तेरी जो नायक ओ। ए नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो। ए नायक ओ नायकीरी पगडी बांध चोर, नायकी चला तेरी जो नायक ओ। ए नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो। ए नायका बाप दादा तार नायकी किदेचा। ए तू करल आज नायक हो। ए नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो। ए भजनेबद्दल दीपक राजेश जाधव येंदूर सामुती 101 रुपया, डॉक्टर साहेब विजय मानू जाधव येंदूर सामुती 21 रुपया, 51 रुपया, सॉरी, धन्यवाद। विजय देसाडे येंदूर सामुती 101 रुपया। सहशिक्षक येंदूर सामुती 101 रुपया। वा, वा, वा। ए नायका नायकीरी पगडी बांध चोर। नायकी चला तेरी जो नायक ओ। नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो। ए नायका भेजे मा घणो भेसळ वेगो चाय। हा, हा, हा। ए काढा देना फेका दो आज। ए नायक हो नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो नायक हो। ए नायकीरी पगडी बांध चोर। ए नायकी चला तेरी जो। नायका नायकीर पगडी बांधेच। हा, हा, हा। नायक तमेन हानूच कोनी दे मेले। कोनी भिया। अरे बा। बाप दादा जेर माई धमक हेती, नायकी नेतृत्व करेर, लीड चलायेर ताकत वेती। वेती रे। असे नायकी देगे। देगे, देगे। गोडो नवावून तळवा चाटन चटई वचायवाळे नायकी कोनी दिने। कोनी दिने भिया। कारण एक राजा वेतो नायकी मांगो। मांगो। राजा वेतो नायकी मांगो, गरीब असो नायक वेतो। हा भाई। नायकी कोनी दिनो। कोनी दिनो। का दिनो कोनी? स्वाभिमान गोरमाटी वेचे कोनी। कोनी वेचे भिया। लागो। हा। राजा पिसार आदला, पिसा गाडी घोडार आदला ये भरोसे पण नायकेन नायकी मांगो। मांगो। पण राजा कोनी के लागो, राजा। आओ। तू क लागो तार पिसा आदला गाडी घोडा कतराई रेत क लागो, पण नायकी कोनी दू क लागो। कोनी देवा। बाप दादा लेंगीम केगे। काई? काई के? काई रा? राजा मांगो रे नायकी न मळे राजा। अबे बाबा। राजा मांगो रे नायकी न मळे राजा। मांगो रे नायकी न मळे राजा। राजा मांगो रे नायकी न मळे। तारी नायकी न लेगे वटान रे मोरो रसिया। वाह रे वाह। तारी नायकी न लेगे वटान रे मोरो रसिया। तारी नायकी न लेगे वटान रे मोरो रसिया हो। तारी नायकी न लेगे वटान रे मोरो रसिया हो। वो तो बकरा काटो ताजा। वाह, वाह, वाह। वो तो बकरा काटो ताजा, वजी रसा पाणी खाजा, तारी तांडरी सार लेजा। राजा मांगो रे नायकी न मळे राजा। राजा मांगो रे नायकी न मळे। वो तो बकरा काटो ताजा। ए भिया। वजी रसा पाणी खाजा। बोल, बोल। तारी गोळी सारू लेजा। राजा मांगो रे नायकी न मळे राजा। राजा मांगो रे नायकी न मळे। बांध बांध पगडी बेसो नायका देरो न साबादेन चलो रे। बांध बांध पगडी बेसो नायका देरो न साबादेन चलो रे। छाणलो दूध न पाणी ओ नायका देरो न साबादेन चलो रे। बांध बांध पगडी बोला, बोला, मत बोला। साबादेन चलो रे। भाटन बेजो कत ओ नायका एरो न साबादेन चलो रे। भाटन बेजो कत ओ नायका एरो न साबादेन चलो रे। ज्ञानी विया तो ज्ञान करो नायका, बेज्ञानी विया तो होटो सरको रे। ज्ञानी विया तो ज्ञान करो नायका, बेज्ञानी विया होटो सरको रे। ज्ञानी विया तो ज्ञान करो नायका, बेज्ञानी विया होटो सरको रे। बांध बांध पगडी बेसो नायका देरो न साबादेन चलो रे। बांध बांध पगडी बेसो नायका देरो न साबादेन चलो रे। हो, हो। जेर जेर उत्तरे प्रश्नेर उत्तर देवाळ आवलाद वेती ती, गोडो नवान कनाई वात कोनी किदी। कोनी किदी। अरे जतेर वत दुधेर दुधन पाणी करेवाळ आवलाद वेती ती ना, आज जकोण मार पार्टीरो ई छ, मार पार्टीरो ऊ छ। हा। आणि ऊ जर सत्यानाश भी कररो वियो तो ओर समर्थन वो कररे छ। कररे, कररे। कारण समाजेम दनेती दन अन्याय अत्याचार वेरे छ। वेरे, वेरे। कालेन एक अन्याय अत्याचार वियो मालम छ काई? हा। हम फक्त रमती माई गुंग छा। हावनी, हावनी। साटा काटेन लोक जाव छ। हा। बारामती माई इंदापूर कारखानो छ। छ, छ, छ। से लोक साटा काटेन चले गे। चले गे, चले गे। 12 वर्षेर छोरी वोत रेगी ती। रेगी। वो छोरी वटान झल्ले गे। गे रे भिया। अन अन्याय अत्याचार करन वावडीम फेकन मार दिने, ई 7-8 दनेर वात छ। हावनी, हावनी। अरे, ई वेळ हमार घरे पायवाळ जर हम जागेवाळ छ काई? हा, काई करन कचा, बांध बांध पगडी बेसो नायका। देरो न साबादेन चलो रे। बांध बांध पगडी बेसो नायका। देरो न साबादेन चलो रे। धरतीन सूटी कत ओ नायका, एरो न साबादेन चलो रे। धरतीन सूटी कत ओ नायका, एरो न असी कई वाते छ, मारतो आवछ न सुरुवात भी करतो आवछ। अरे भिया। ये दनियाम एक भी माय का लाल पैदा कोनी हुओ। कोनी। ये दनियाम, हा, एक भी माय का लाल पैदा कोनी हुओ की जे परिपूर्ण ज्ञान वे कोई, केमीतरी कमी छ। कमी छ। अन हमारो इतिहास हमनेन जगाणो गरजेर छ। छ, छ, छ। का? का? की आता खेळ चालू छ। हावरे, हावरे। जातेरो, अरे दकाळरे लोक वेगळो। हावनी। खायेर जात वेगळे छ, दकाळेर वेगळे छ। वेगळे छ। सर्व धर्म समभाव छ करन कछ। कछ, कछ। लेदेर वात जना आव जाव जना जात दकाळ छ। ए, साहेब, चलो। तमारो घोळ देखो कच चालू छ घोळ। हा, हा, हा। बाद में मन भरदनी हरदनी। हा। एकदा पिसा लेन सुरुवात कर दिनो। हा, ए बद्रीनाथ आयोजक देणगी संजय बंशी जाधव, इंदु सामती 51 रुपया, वकील शंकर जाधव, इंदु सामती 51 रुपया, और साथों साथ कैलासवासी नारायण भिका चव्हाण, गबा कोंडाबाई नारायण चव्हाण, अर्जुन नारायण चव्हाण, गोरसेना तालुका अध्यक्ष, लताबाई अर्जुन चव्हाण, पृथ्वीराज अर्जुन चव्हाण, राणा प्रताप अर्जुन चव्हाण, इंदु सामती 201 रुपया, और साथों साथ सौ पंच फुलाबाई तोळाराम राठोड, ओडचुना, इंदु सामती 51 रुपया, सौ बेबीबाई मोहन जाधव, इंदु सामती 101 रुपया। तरी धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। धन्यवाद, धन्यवाद। चालू कार्यक्रमेम सुरुवात। हा, हनुच वातु। साहेब, घाटो मत कर हमार। 60,000 पगार देतो। एमाई weight. Hello, hello, hello. पगारेर वात छेनी, ओरिजिनल सेवा भाया विचारेम लावणो घणो गरजेर छ। छ, छ, छ। जत वास्तवेम केरीज काई छेनी, वोरो इतिहास कई मोटे लकागे। लकागे, लकागे। अन जे, हा, आब देखो तमने म थोडे माईन के दूछु। हा, हा, हा। संन्यासाचा उठाव वेमोलस। वा, वा, वा। 1739। हा। 1739 ते 1806 एर माई। वा। 1739 ते 1806 एर माई। हा। जे उठाव होतो, वो उठावेन कच संन्यासाचा उठाव। वा, वा, वा। केरो उठाव कच? संन्यासाचा उठाव। संन्यासाचा उठाव। वा। ढुंढण काढेप लावच। वा। अरे नुसतं वाचे तो जमेनी। वा, वा। सेवालाल महाराज जकोण स्वातंत्र्येर पेलो जाहीरनामा तयार करमेलो जो गौरी ओझा शंकर नामेरो लेखक छ, history of India पुस्तक लखमेलो छ, ओम लखन मेलो छ। हा, ओमाई वाचो। अरे वाचन देखो लाभच, वन धुंडेवाळ ओरिजिनल औलाद भी लागच वस। पण हम धुंडरे कोनी, हम। वोनच चायनी, हा। पण जे लखमेले छ, हा। अन वो लखेवाळेन लाज वाटी तो कोनी वाटी, पण वाचेवाळेन भी लाज वाटी कोनी। कोनी वाटी भी। वाचेवाळेन लाज वाटी तो कोनी वाटी, सांभळेवाळेन भी लाज वाटी कोनी। कोनी वाटी। आसो हमार माते माई घाल दिने। सेवा भायार इतिहास जन्म दी जाग वता नागे। हावनी, हावनी। ओरिजिनल सेवा भाया गोलाल डोडीरो। वा, वा, वा। दुसरी जाग वता नागे सुवर्ण खोपा। शाबास। अरे, ओर जन्म काल्पनिक बणा नागे और मृत्यु सुद्धा काल्पनिक बणा नागे। बणा नागे। हमेन मालम छेनी। हा। सेवा भाया 11 वर्षेर जे वेतो। वा। उ सेवालाल नामेलो सुवर्ण खोपा, उ वेगळो सेवालाल वेतो। हावनी। ओरिजिनल सेवा भाया गोलाल डोडीन वेतो। वा। नाना घर जलमलो वेगळो। हा। आणि ओर टांडो वेगळो। वा। इतिहास वेगळे तराती मांडरेच। हा। टोटली सेवा भायार जगणो मरणो से काल्पनिक बणा नागे। बणा नागे। आणि ओरिजिनल सेवा भाया आय दिने कोनी। हा, हा। आणि संन्यासाचा उठाव कोण किदो नी, हमारी याडी बेन किदे बोली। बोली, बोली। तम तिजेर विषय लिदे करन तमने कूछू। हा, हा। फक्त तम आदर आदर मर बोलो, वो इतिहासेर फोड भी कर दो। हावनी, हावनी। कपडा नवा जाता लेवा। हा, हा। 52 बराडती हांडी रे आई, वसुवाती भर लाई रे। 52 बराडती आई रे याडी, वसुवाती भर लाई रे। 52 बराडती हांडी रे आई, वसुवाती भर लाई रे। 52 बराडती आई रे याडी, वसुवाती भर लाई रे। 52 बराड जर देखेन तिथे, हा। 52 बराड केन केते ते? केन रे भिया? आज तेलंगणाच वन तेलंगाणो केते ते। बाबा। कर्नाटकेन कन्नड केते ते। हा। अन 52 बराड कतो, हा। जे मध्य प्रदेशेम विदर्भेरो जे भाग होतो वन 52 बराड केते ते। अरे। 52 बराड म्हणजे 52 कोंडवाडा। हा। अरे जे वेळेस 1857 जे उठाव होतो, हा। 1857 जे उठाव होतो, वो उठावे माई। वा, वा, वा। ए दनियार लोक से गुलामीम चलगे। चलगे रे। पण गोरमाटी केरी गुलामी स्वीकार कोनी गे। 500 सालेम 71 देशे बिंग जेवाळ राज किदे। अरे। पण से पाणी, जल, जंगल, जमी से ताबेम लेलदे, पण गोरमाटीन ताबेम लिदे कोनी। कोनी। गोरमाटी केरी ताबेम गो कोनी। गो कोनी। अन केरी मानो कोनी। कोनी मानो। करन ताणी, हा। आपणे पर एक क्रिमी लेयर लगाय, हा। जे की 1857 उठावेम केरी पगु कोनी पडे, तळवा कोनी चाटे, जना 1871 कायदो लगाय, non creamy layer. वा, वा, वा। तम जन्मजात गुन्हेगार छो। अरे! आज भी तमार बाल बच्चा non creamy layer जर काढेर विया, हा, हा, हा। तो तम धब्बा लेन निकळ रे छो की तम जन्मजात चोर छो। वा, वा, वा। आज भी धब्बा हमा परती निकळो कोनती। कोनी रे। अरे एकले मिठू भुक्यान पकडे सारू। हा, वा। एकले मिठू बुक्यान पकडे सारू। हा। 1871 कायदो सेर सारू लगा नाके। लगा नाके रे। पण वात हमेन कळी कोनी। कोनी रे। कारण काई कसा? पवन भराडेती माटी हेळाई, पछुआ ते भरडाई। पवन भराडेती आंधी हेळाई, पछुआ ती भरडाई। पछुआ तांडो तांडे तोडी, पछुआ छ इनकारी। ये पछुआ तांडो तांडे तोडी, पछुआ छ इनकारी। पछुआ कुणसो बा तांडो तांड छोडेरो। अरे इनकारी कतो संन्यासी। हा। अन वो वेळे संन्यासी वेतो कुण? कोण वेतो? ई पछुआ तांडो तांड छोडी। अरे। अन तांडे तांडे कुण जातो तो? कोण जातो तो? अरे सेवा भायार बाप। हा। वो मलक सर्जित करे सारू निकळ पडो तो, पण वो अधुरो सपनो रेगो। रेगो, रेगो। वो मलक, मरोमरा जे मलक तो सिंधु हडपा मोहनजोदड़ो, जना महाराज को सिंधु संस्कृतीती। वा, वा, वा। सिंधु संस्कृती विषय चालियत। हा। ओरो अधुरो सपनो रेगो तो भीमा नायकेरो। शाबास। जना वो सपनो पूरो करे सारू सेवा भाया मसे गळ घाले। घाले रे। 11 सालेर सेवा भाया वेगो। वेगो। हमार गावड्या नुसतं काई केरेच? काई रे? सेवा भाया ढोर चराय सारू। हा। अरे ढोर चराय सारू कोनी? कोनी। तो वो वेळेस पेल होकापत वटायो और बापेर लकडी वटायो। हाव रे। अरे दुनियाम राज लेन निकळ पडो तो। वा, वा, वा। होकापत वटाय जबाबदारी लिदो। लिदो। अन पेल सभा लिदो कन्नड एरिया माई, सरसी खोळा माई। वा, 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 वा। भाटार नगारा म्हणजे जे भाटा नी मरे मराय नी। हाव नी। न हालेर, न डुलेर, न बोलेर। हा। ई गोरमाटीन जर वेळ आवगी ती जर ऊ जको भाटा माईती आवाज फोडायो। वा, वा, वा। म्हणजे मरे मराय मनक्या माईती आवाज फोडायो। फोडाय, फोडाय। सर्वात थाळी म्हणजे, हा, याडी भेना। हा। आणि झांज म्हणजे बालबच्चा, ई माईती आवाज फोडन पेलो मोर्चा होत लिदो। लिदो। कारण वोन केरी ने योद्धा। हा। लढाई लढो। हा। क्रांतिकारी बणो। हा। कारण कसं? हा। पवन भराडेती आई हेळाई, पछुआ ती भरडाई। गीदेन जोडेवाळे आलू छ इसळावत ए। गीदेन फोडेवाळो आलू छ इसळावत ए। गीदेन जोडेवाळो आलू छ इसळावत ए। गीदेन बोलेवाळी भूपी छ भतीजी। गीदेन बोलेवाळी भूपी छ भतीजी। गीदेन बोलेवाळी भूपी छ भतीजी। हो, हो। अब कुंभ मेळावाम एक पवार बंजारेर छोरी मोनालिसा ई याडी भेन गीत जोड लिदी। जोड लिदी। भजन्या भजन बोले लाग। हा। कोरोना आहे, कोरोनाम गीत जोड लिदे। जोड लिदे। चिकनगुनिया आहे, चिकनगुनियाम गीत जोड लिदे। जोड लिदे। कधी संन्यासाचा उठाव कोण किदो तो तमारी याडी भेन वो गीदेम का केरीच? का केरीच? का केरीच? पण हम सब ढूंढन काढ रे कोनी। हावनी, हावनी। हम ढूंढन काढ रे कोनी। कोनी काढ रे। एकले मिठू भुक्यान पकडे सारू। हा। 1871 कायदो लगाय। लगाय, आणि लगाय। बापदादा लेंगी बोले। काई आहे? ए वाटेर घाटे पर मिठू तडो बंधायो। वाटेर घाटे पर मिठू तडो बंधायो। वाटेर घाटे पर मिठू तडो बंधायो। काई चालती लदयान साई रे। मिठू भुकिया रे, मिठू भुकिया जागे नऊ साई रे गोरे, मिठू भुकिया रे। जळाळ बोकडो मिठू तोन कळते। जळाळ बोकडो मिठू तोन कळते रे। जळाळ बोकडो मिठू तोन कळते रे। हो, हो। काई चालतू लदेणियान साई वेरो रे मिठू भुक्या। वा। येडेन बाप दादा जाते ते आप गुडी पाडवा आवगोच, लोक जकोण कैक जकोण केरी शिकन गुडी पाडवा टांडे मारी टांडेम लगा मेले। लगा मेले, लगा मेले। अरे गुडी पाडवा हमाम छे, गुडी पाडवा जे छ ओर दन येडेन गोरमाटी जाते ते। जाते ते भिया। पेल शिकार आई तो मिठू भुक्यार नामेर रोज चढाते ते। रोज चढाते ते। अरे मिठू भुक्या। हा। उ असो काम कर। काई रे? ओर शेला माई कलदार रुपया बांध। बांध, बांध। कलदार रुपया बांध। हा। अन आता जकोण इंग्रजेन शेती ज्यादा जर मारो यो तो उ मार मेलो छ। हावनी। उ आतेन शेला घाल मुंडी कडकन तोडलागा आते। हातेती एक जाग तोड, हातेती तोडन गोडे माईती तोड, तीन जाग नवान ताणी। हा। समी माई गाड। गाड। पूछेती सवान करल, मंगाळा मांड द, नंगावण बाटी करन ताणी निकळ जावच। इंग्रजेवाळा काई क? काई क? की बा हमार लोक कमी का वेरेच? का वेरेच? कमी का वेरेच? हा, कुळ ले जारोच। कुळ ले जारोच। येर शोध का लागेनी? लोई छेनी, काई छेनी। काई छेनी। अरे, असे भयानक। अन ऊ चालती लदेणी अन का साई वेरो? का हा? सोने चांदीर बेपार, हिरा मोतीर ई बेपार करेवाळा गोरमाटी। हाव नी। इंग्रज कसे सारू आये? कसे सारू? बेपार करे सारू। हाव नी, हाव नी। बेपार किदे गोरमाटी। हा, अन बेपार बंद पडे ये। ये। अन काटाती काटा काढे। काढे। बेपारी बेपारी लढाई लगाय। लगाय। 1818 मा हमार लदेणी बंद किदे। बंद किदे। 1835 मा गोरमाटी शिक्षणे कती वंचित किदे। किदे। लॉर्ड मेकाले वो कार्यकाले माई। हाव नी। और बाद जकोण 1865 मा कायदो लगाय। लगाय, लगाय। फॉरेस्टेम छु, हा बा। फॉरेस्टेर एक कायदो, भारतीय वन नियम अधिनियम कायदा जे छ 1927, 26 ड 1। हा, हा, हा। कलम असं काई? की जंगलेम जायेर प्रवेश सुद्धा छेनी, गुरे प्रतिबंधित बी, म्हणजे ढोर बी चरार अधिकार छेनी। छेनी, छेनी। म्हणजे असे काही अन्याय अत्याचार वेमेले छ। हाव नी, हाव नी। काही मोठे युद्ध करन सेवा भायान, मिठू भुकिया, हा, हा। लच्छा मोड, वा, वा। भीला कारभारी, हा। मानसिंग मुळात, ई रामसंग सात महाराज तमार युद्ध किदो रे, तमेन मालम छेनी। हाव नी, हाव नी। रामसंग सात महाराज, हा। तीन दनेर पिंडारा थोपो, थोपो। पिंडारा जकोण लुटे सारू आते ते, आते। तीन दन झणी माई आते लगी रोपो, हाव नी। वो ढोलक्यार जे वाडी छ, वा, वा, वा। ढोलक्यार वाडीन वो युद्ध माई धड आणि मुंडी वेगळ वेगी। वेगी। कलम कतो धड आणि मुंडी वेगळ। वा। मुंडी, हा। आणि धड। हा। आज बी गोरमाटी कलमेवाळो कछ। आणि वो नाम पडो कळमनुरी। कळमनुरी। कळमनुरी म्हणजे चेहरा, नुरी कतो चेहरा। आज बी सर्च करो। करो। आणि ढोलक्यार वाळीन रण मचते ते। वा, वा। जन कोरी कोर वन ढोलक्या बजे करन केते ते। केते ते। जन ढोलक्यार वाळी नाम पडो। पडो। तीन दनेर पिंडारा वत लढाई चाली रातन दन। वा, वा, वा। अरे 10 वर्षेर बार वो सापळा लाबे 2.5 इंचेर वो फासवाडी वेती मनक्या खडा विये। हा, देख नी। पिंडारा 2.5 लाख, हा। 1.25 लाख गोरमाटी आवडान थोपन ताणी झडी माईन तांडो काढो। काढो, काढो। अरे वतराज कोनी? काई रे? ई तमार जे मानसिंग मुळावत केरे छानी आपण। हाव नी, हाव नी। पिपळेर झाडेती वर फाशी दिने ते। दिने, दिने। मुळावान। हा। आणि वर मट्टी ला मेलेच तळणीन। तळणीन। इतिहास हमेन मालम छेनी। मालम छेनी। आणि वो तर आज बी सटवाईर जत्रा भरावचो। भराव, भराव। मनुला जे छ। हा। 16 ऑक्टोबर 1860 सेती मोठो होतो युद्ध होतो। वा, वा। आणि वो तर आज बी सटवाईर जत्रा भरावच। भराव। सटवाईर जत्रा एर सारू भरावच। कसे सारू? सेवा भायार जे दळ वेते, संघटना वेती। वेती। 52 भेरू 64 जोगणी जे वेते। हा। आजेर काळे म्हणजे CID कचा वो काळेम सेवा भायार वो वेते। वेते, वेते। CID वेते। हा। वो माहिती 60 लोक कटाय करन सटवाईर जत्रा आता भरावच। भरावच, भरावच। पळसी कन। हाव नी। मुळावा पळसीच। हा, हा। होता। हा। आर होते ती आंगा गे भीला कारभारी। हा। काही मोठो इतिहास करन ताणी। हा। वेळ वेगीच काय को? 2 मिनिटेर बोलून ताणी आटपलू छू। वो काळेम लढाई चालती ती भाला बरची तलवार बंदुकेर, आप मातेर लढाई छ, मातेर लढाई माई मनक्या लोई रडे वेरे कोनी छ। आणि 24 तास लढाई चालू छ। चालू छ। तम पेपरेर वाते कर रे छो बाल बचावरी, हा। शिक्षणेर वाते कर रे छो। कर रे छो। ये 7 साले माई 70 पेपर फुटेस। हाव नी। कतरा? 70। 70 पेपर फुटेस भिया। फुटे, फुटे। कतरा याडी बाप लकाय वाळ छ, हाव नी, हाव नी, काय करेवाळ छ? सारी सत्यानाश वेगो रे। वेगो, वेगो। कोसन खायला गा मार करती। हाव रे भिया। वसंतराव नाईकेर काळेम 5% आरक्षण। सुधाकरराव नाईक आयो। आयो। वंजारीन 2% दे दिनो, ओर बाद 16 जाते घाल दिने। घाल दिने। आज चार जाते आजीक भी हमार माई घुसगी छ। घुसगी। ये 2.5 साले माई, हा। कमीत कमी एक एक तांडे माई 50-50, 60-60 बालबच्चा नोकरी लागे वाला, आतरी जागा हमार खोसन खागे। खागे। आणि हम दुसरे भाई पडाम लढाई लढरेचा। ही लढाई छे, ही लढाई छे मातेर। मातेर। कारण कसं, हा। ए लढला रे वीरा लढला रे, लढला रे वीरा लढला रे, हाय हातेरी, अधिकारेरी, सन्मानेरी लढाई लढला रे। ए लढला रे वीरा लढला रे। ओ मातेरी लढाई लढो रे। ए लढला रे वीरा लढला रे, लढला रे वीरा लढला रे, हाय हातेरी, अधिकारेरी, सन्मानेरी लढाई लढला रे। ए लढला रे वीरा लढला रे। ओ मातेरी लढाई लढो रे। ए मातेर लढाई हम कमजोर पडगेचा। पडगे रे भिया। 1300 ते 1400 ग्रामेर प्रत्येकेन भेजो छ, गोरमाटीन भेजो खायेरो मालम छ। हावा। भेजो हलायेर मालम छ। भेजो हलारे कोनी। भेजो हलाय सारू निकळ पडेचा। हावरे, हावरे। धोळी लगी हेट सूतो भाया। धोळी लगी हेट सूतो भाया। ए चढ सेंडा पर बेटी मर्या मा। ए चढ सेंडा पर बेटी मर्या मा। ए नवस कळी तो शिपाई चढे। ए नवस कळी तो शिपाई चढे। खंडेन वेडो पाडे। सूर खंडेन वेडो पाडे। काई तोन बगम आय रे सेवा भाऊ। ए काई तोन बगम आय रे। ओ हो। जय सेवालाल, जय सेवालाल, जय सेवालाल।